माण्हू चवंदा आहिनि त असांखे जेका आहे मोहबत थी वई ऐं इहो हिन ज़माने जे अंदरि उहा मोहबत न रही। जॾहिं लैला मजनू जो प्यार जो दास्तान हो, उन खां पोइ जेको आहे ससुई पुनू जो हो। ससुई पुनू जो एतिरी त मोहबत हुई, जॾहिं ससुई खे जेको आहे उन ससुई खां पुनू जे भाइरनि ससुई खां जुदा कयो पिए पुनू खे। हू बलोचिस्तान जे रेगिस्तान में भाउ खे वठी उठनि ते, उन ज़माने में उठ हुआ, माण्हू उठनि ते सवारी कंदा हुआ। तॾहिं तव्हांजो गाॾियूं वाॾियूं, हीअ तव्हांजो आर्टिफिशियल शयूं, हीअ तव्हांजो इंटेलिजेंट शयूं, हीअ तव्हांजो मॉडर्न शयूं कोन हुयूं। तॾहिं उठनि घोड़नि ते माण्हू सफ़रु कंदा हुआ। त माना पुनू खे वठी विया, पोइ हू जेको आहे पंहिंजो ससुई पुनू जे पोयां भॼंदी वई, जबल पार कंदी वई, भॼंदी वई, पेरनि ते थकी त पोइ हुन हथनि ते हलणु शुरू कयो, हथनि ते थकी हुन गोॾनि ते घिसकणु शुरू कयो। जॾहिं गोॾनि ते घिसकणु थकी, तॾहिं हुन पंहिंजे सीने ते जेको आहे हुन चुरणु शुरू कयो, घिसकणु शुरू कयो। आख़िरी में सफ़ा थकी पई, तॾहिं चवे, ए ॾूंगर तूं ॾाढो ॾाढा ॾाढायूं करीं, ए ॾूंगर तूं ॾाढो ॾाढा ॾाढायूं करीं, ए करम जो काढो न त पथर केरु पंधु करे।